तासे मेहरान टीवी ते ख़बरूं हलण बाद वारे खां नसीराबाद रोड जो तामीराती कम शुरू थी वियो आहे। उन हवाले सां मक़ामी माण्हुनि मेहरान टीवी सां ॻाल्हि ॿोल्हि कई आहे। तफ़सील लाइ पेश आहे अहमद अली चांडियो जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन, असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं वारा नसीराबाद रोड ते, जॾहिं त मुसलसल मेहरान टीवी ते वारा नसीराबाद रोड जूं ख़बरूं हलण खां पोइ जेको आहे रोड जो कमु तेज़ करे छॾियो आहे। अचो त ईंदड़ वेंदड़ माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल्हि कयूं त वधीक उनजो छा चवणु आहे। अलहमदुल्ला जीअं ठहियलु आहे रोड, अलहमदुल्ला शुक्र आहे। सम्झे बाक़ाइदे VIP ठहियलु आहे। नसीराबाद ताणी वधि में 10-15 मिंट वठूं था, अॻु में कलाकनि जा कलाक लॻंदा। शुक्र आहे, इहो बि महिरबानी ठेकेदार जो बहितरीनु आहे। ऐं असां वरी बि हुनखे गुज़ारिश इहा कंदासीं त असांखे क्लियर करे ॾे नसीराबाद ताईं। परियों वारनि जो हेॾे अञा कमु रहियल आहे, पर हाणे रोड तमामु बहितरीनु आहे। माशाअल्लाह सही आहे, रोड अहिड़ो ई खपे। असांखे इन ई ठेकेदार गुज़ारिश कयूं था त इहो ई रोड सही ईअं ई खपे। मोरी अञा कमु रहियो पियो आहे, मोरी अञा कैंसिल लॻी पई आहे। मोरी जो कमु ठाहिनि सेट करे ॾियनि, महिरबानी। हींअर अलाह जी महिरबानी सां रोड हींअर सुठो थो लॻे। वरी बि अपील कंदासीं ठेकेदार साहिब खे अहिड़ो रोड ज़बरदस्त कराए जीअं माण्हुनि जे आवाम जो तकलीफ़ दूर कई वञे। माशाल्लाह हाणे रोड ज़बरदस्त आहे। पहिरियों थोरो सही न हो, सम्झे हाणे हेवी रोड थो ठहे, झाको ई कोन्हे। माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह, अलाह हुननि खे ईमान ॾींदो त वाराए ताणी अहिड़ो ई रोड ठाहींदा। फर्स्ट क्लास आहे माशाल्लाह। असांखे त हाणे ॾाढो ज़बरदस्त कमु वणे थो। कैमरामैन आमिर शेख सां गॾु अहमद अली चांडियो, मेहरान टीवी वाराए।